नमस्कार, जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ के पहली महिला निर्देशक भारती वर्मा के एक अउ नवा पिक्चर अवइया हे। मतलब एक बार फिर हमन के दिल में राज करही भारती वर्मा के पिक्चर हा। ओखर नाम का हे, भारती वर्मा खुद बताही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और हमन लेकर आवत हन डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2। ओकर पहले आप मन यूट्यूब में अतना मया देव, अतना दुलार देव, ओकर बर आप मन ला सब ला बहुत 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 धन्यवाद। मोर पिक्चर है, मतलब कतना रोज उसमें मिलियन पड़ रहे हैं भैया, मतलब बहुत बहुत प्यार दे रहे हैं आप लोग, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद। और हम लोग सेकंड पिक्चर अपनी लेकर के आ रहे हैं, डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2, तो आप उसको भी बहुत मया और दुलार दीजिए। और आपका अमलेश नागेश उसमें मेन हीरो पे है, मेन लीड रोल पे है, और दीक्षा जायसवाल जी हैं और शालिनी विश्वकर्मा जी हैं। और आप लोग बहुत मया और बहुत दुलार दीजिए। ये बार ऐसे है कि कॉमेडियन, जी, है ना, एक्शन स्टार भी होगे। अब ये पिक्चर डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 में दो झन के साथ मया करत हुए नजर आही का? नहीं, ऐसा देखिए, ऐसा नहीं है। देखो भैया, ते है ना बड़ा चालाक। ए भैया बहुत चालाक है ना। अब मोला ये पूरा स्टोरी पूछत हे, ते तो मैं नहीं बताऊँ, काबर कि वो पिक्चर ला आप मन देखे बर आहो, है ना? कहाँ आहो? थिएटर में आहो। थिएटर में आना है। हाँ, तब फिर मैं आप मन ला वो बताहूँ कि अच्छा, भैया, ये मोर सवाल ये वजह से रहिसे, काबर कि मैं पोस्टर देखे हूँ, बड़ा सुग्घर पोस्टर है। धन्यवाद भैया। अमलेश नागेश के एकदम भयंकर रोमांटिक, मतलब, धन्यवाद भैया। आपको पसंद आया? बिल्कुल। अरे धन्यवाद, धन्यवाद, तो यही वजह से मोर में सवाल रहिसे कि ये में दो हीरोइन है और दो हीरोइन के साथ अमलेश नागेश मया करत हुए दिखही का, कैसे? भाई, नहीं, दो हीरोइन है पर कहानी नहीं बताओ ना भाई, प्लीज। बिल्कुल, बिल्कुल, ठीक है। तो हमारे क्वेश्चन रहिस हवे, तो आप ये बताओ कि छत्तीसगढ़ के कौन कौन से जगह में शूटिंग होही? हम लोग आप मन ला, आप एक निर्देशक हो, आप देखो कि ये जगह अगर हम शूटिंग करेंगे तो लोकेशन बड़ा शानदार अच्छा है। तो छत्तीसगढ़ के आपके जो सुंदर जगह है, वो बताओ, और पिक्चर में कौन कौन जगह शूटिंग होही? भैया, हमन मन ना शूटिंग वहाँ शिवरीनारायण करबो। हाँ। शिवरीनारायण में शूटिंग करबो और आप मन आओ और देखो, अपन के दादा रही, का नाम, अमलेश नागेश भैया, है ना, दीक्षा जायसवाल, और महू रहूँ आप मन के भारती वर्मा। बिल्कुल, बिल्कुल। सेट में देखो हमन मन ला कैसे काम करथन हमन। अच्छा, कॉमेडी के भूमिका में वो कौन कौन नजर आए? कॉमेडी में है एक अनुज है और एक सागर करके हैं। वो लोग सब मेरे पिक्चर को प्रमोशन किए थे जीरो बनी हीरो के समय में। बच्चे लोग बहुत मेहनत किए थे, मेरे को जानते भी नहीं थे, तब उन्होंने मेहनत की थी, तो इसलिए उनको मैंने वापस से अभी इसमें डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 में रखे। काबर कि जो पहले हमन जेला जानन नहीं, वो हर हमर बर मेहनत करथे, तो वो हमर बर सबसे बड़े, मतलब, सौभाग्य के बात है भैया, ऐसे नहीं जाने और वो प्यार देथे ता, है ना? और दूसरा ये गाना में कैसे कैसे रही, कौन कौन गाना गाही? गाना में सिंगर मन के नाम बताहूँ भैया, सिंगर मन के नाम है सुनील सोनी ला आप लोग सब झन जानत हो, जे हा तो कमाल के म्यूजिक कंपोज किए हैं। तो सुनील सोनी छत्तीसगढ़ के ऐसे सिंगर है, जोन पिक्चर में वो गाथे और जोन ऑडियो धमाल मचाथे। धमाल मचा देथे, एक रिकॉर्ड बना देथे। रिकॉर्ड बना देथे ओकर म्यूजिक। बिल्कुल। हाँ। जो भारती वर्मा जी जोन जोन ला लावत हे पिक्चर में, रिकॉर्ड बनाहू आप मन। जरूर रिकॉर्ड बनाएंगे भैया, इस बार जरूर रिकॉर्ड बनाएंगे। हाँ। देखो, रिकॉर्ड हमने बना भी दिया जीरो बनी हीरो के समय। हाँ। कि पहली महिला डायरेक्टर, इतना उम्दा इन्होंने डायरेक्शन किया है, क्या चीज़ों को दिखाया है। उस समय भी हमारे सारे गाने हिट हुए, उसके लिए तो मैं ऑडियंस को thank you बोलना चाहूँगी। बहुत बहुत धन्यवाद। आप मन मोला जीरो बनी हीरो में भी आप मन मोला इतना मया दुलार देव। और एक बात कहना चाहूँ मैं भैया के चैनल के माध्यम से कि हमन मन जीरो बनी हीरो पिक्चर ला हमर गोल्डन ड्रीम प्रोडक्शन मा, जेमे डार्लिंग प्यार झुकता नहीं 1 डले है, वही मा हमन मन वापिस से लॉन्च करबो। लॉन्च करबो। जी। अच्छा, आप मन के संघर्ष के बारे में जानना चाहूँ कि कैसे ये, मतलब, फील्ड में आप मन आ हो और ओखर से पहले आप मन का करत रहे हो, आप मन के पढ़ाई लिखाई का कुछ हो हे? भैया, मैं है ना, फिल्म में पहले मैं गाना बहुत सुनत रहे हूँ जब छोटे रहे हूँ ना। हाँ। और जैसे मैं बात करत हूँ ना, तो मोर आगे ना वो ऐसे विजुअल चलत रहथे, कोई भी बात करही त। और मैं पहले स्टोरी वगैरह, छोटे मोटे शेरो शायरी मैं खुद से लिखता हूँ। तो और मोर पढ़ाई, आप मन मोर पढ़ाई के बारे में पूछो तो मैं, हाँ, पढ़ाई करे हूँ, बिजनेस में एमबीए करे हूँ। एमबीए करे हो। हाँ, बिजनेस में। और थोड़ा बहुत मोला गाने के बहुत, म्यूजिक के बहुत शौक है, थोड़ा बहुत लिखे के शौक है, थोड़ा बहुत फोटो ले लेता हूँ, थोड़ा बहुत सारा काम कर लेता हूँ, थोड़ा थोड़ा। ये खूबी है। तो मैं बहुत झन ला देखे हूँ, आदमी मन गाना गाए के शुरू कर देथे, सिंगर बन जाथे, अभिनेत्री बन जाथे, लेकिन आप मन निर्देशन में आओ, ये कुछ खास बात रहिस हे? खास बात देखो भैया, जैसे अब निर्देशन, देखो, बोले बर ना बहुत अकन लगथे कि बहुत बड़े चीज है। हाँ। मैं ऐसे सब लोग बोलते, "अरे बाप रे, अरे वो मोर बस के बात नो हे, ये मोर बस के बात नो हे, अरे बाप रे, वो कैसे, ये कैसे।" मैं कहता हूँ, हर महिला, हर औरत कर सकती है, निर्देशन कर सकती है। हर महिला के लिए मैं कहना चाहूँगी, हर माईलोगन के लिए कहना चाहूँगी, मैं हर बार ये कहती हूँ कि मैं उनसे बड़ी डायरेक्टर कोई हो ही नहीं सकती है। वो बचपन से हर रोल बखूबी निभाती है, चाहे वो बेटी के रूप में हो, चाहे वो नाती के रूप में हो, चाहे वो बहू के रूप में हो, चाहे माँ के रूप में हो, डायरेक्टर के रूप में हो, मतलब सारा कुछ वही डायरेक्शन ही है भैया, वही है। किचन में का करना है, कैसे करना है, का सब्जी बनाना है, कैसे करना है, वोला कैसे सजाना है, एला कैसे रखना है, वो हर आए तो ओकर welcome कैसे करना है, काकर मुंह के स्वाद ला कैसे कैसे जानना है, काकर पेट तक उतरना है, तो सारा कुछ तो वही करथे भैया, वही औरत ही करथे, तो वही तो डायरेक्टर है। तो वही डायरेक्टर है, वही ला बस कैमरे में उतारना है। कैमरा में उतारना है, असल जीवन ला कैमरा में उतारना है। असल जीवन ला कैमरा में उतारना है। ये कहना है भारती वर्मा के, और हम सब झन के लिए एक बड़ा सीख हेवे। तो अउ आप मन बताओ पिक्चर के बारे में कुछ खास बात है, मतलब एकर शूटिंग कब से शुरू हो जाही? 21 तारीख से। 21 तारीख से शुरू हो जाही। और कब तक प्लानिंग है, का का है, मतलब रिलीज उलीज के ऐसे का कुछ है? रिलीजिंग के तो अभी नहीं बताऊंगी भैया, पर है अभी, हाँ। मतलब, अब देखो, अमलेश के फैंस लोगों का है कि वो उसको कब देखना चाहते हैं। अच्छा। मैं बोलूँगी कि अमलेश के फैन लोग उसको कब देखना चाह रहे हैं, अमलेश नागेश को, है ना? तो उसी हिसाब से हम रिलीज करेंगे। तो संगवारी हो, आप मन सुने हो भारती वर्मा के ये पिक्चर अवैया है, डार्लिंग प्यार झुकता नहीं 2। एकर बारे में पूरा गोठ बात, बड़ा सुघर बात बताइस हेवे, और अपनो बारे में भी बताइस हेवे कि वो कैसे ये निर्देशन के क्षेत्र में आइस हे, छॉलीवुड ला वो हा आगे लेके जात हे, हमर छत्तीसगढ़ महतारी के मान सम्मान बढ़ावत हेवे। तो आओ आप मन भी और ये पिक्चर ला खूब मया दुलार दू भाई, बिल्कुल ये पिक्चर ला एकदम रिकॉर्ड बनाना है। तो जैसन आप मन ला बताइस हेवे, तो मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, बिल्कुल मोला कमेंट करके बताहू। अउ मिलथों नवा वीडियो के संग। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ महतारी, जय जोहार। जय जोहार।